हमार नाम डॉक्टर गौरव है। हम रामनगर, पश्चिम चंपारण, बिहार में स्थित जन्मस्थान अस्पताल में काम करेंगे। प्रणाम। हम डॉक्टर गौरव हर साल 1 जुलाई के डॉक्टर दिवस मनावल जाला। ये दिन सोशल मीडिया पर बहुत लोग डॉक्टर लोग के बधाई देला, धन्यवाद कहेला, कुछ लोग तो फूलो भेजेला, शुभकामना भेजेला। ई देख के सच कहीं तो मन एकदम खुश हो जाला। हम अपन सब साथी लोग, अपन सीनियर लोग, अपन गुरु डॉक्टर लोग के मन से प्रणाम करतनी। बाकी आज हम डॉक्टर लोग के महान साबित करे नहीं आई। आज बस डॉक्टर लोग के जौन एगो चेहरा होला, जौन मास्क होला, ओकरा पीछे जे इंसान बाटे ओकरा बारे में थोड़ा बात करे के मन बाटे। जब रउआ कोनो डॉक्टर के देखी नहीं तो का देखे नहीं। रउआ चाहे तो सफेद कोट देखेम, चाहे आला देखेम, पुर्जा देखेम, ऑपरेशन देखेम, आईसीयू देखेम। बाकी इस सब के पीछे एगो इंसान भी होला जे थकेला, जे डेराला, जे हंसेला, आ कभी कभी चुपचाप रो भी लेला। बहुत लोग पूछेला कि डॉक्टर साहब, डॉक्टरी में सबसे कठिन चीज का होला? रात भर ड्यूटी कि इमरजेंसी आ कि लगातार मरीज देखल। हम हमेशा कहेनी कि ना, ये सब जे बाटे उतना कठिन नहीं है। कठिन बाटे, लेकिन इस सब से ज्यादा कठिन तब होला जब डॉक्टर के रूप में वह सब कुछ कर चुकल रहनी आ तबो मरीज के बचा ना पाई। ऐसे कठिन कुछ नहीं है। डॉक्टर लोग ये बात बहुत कम बतावेला। बाकी हर डॉक्टर के जिंदगी में कुछ चेहरा ऐसन रह जाला जे जिंदगी भर साथे चलेला। ओकर नाम, ओकर चेहरा, ओकर आखिरी बात सब याद रह जाला। एगो बात हमरा याद पड़ता, कोरोना के समय के बात बाटे। समझ नहीं रहुआ कि ये बात जे बाटे हम कबो ना भूलेनी, हमेशा याद रहेला। आईसीयू में एगो चाची भर्ती रहली, उनके हालत बहुत खराब रहे, लेकिन वो एकदम लड़े वाली औरत रहली। एकदम जितना कोरोना उनके सांस रोके के कोशिश करे, उतने ताकत से उस सांस लेवे के लगातार कोशिश करत रहली रोज। धीरे धीरे उनका में थोड़ा थोड़ा सुधार होखे लागल। एक दिन जब उनका थोड़ा ठीक लागत रहे तो हमरा से बतियावत वो हंस के कहली कि बेटा, जब हम घरे जाए तो हम तहरा के बुलाएम अपना घरे,
आ कढ़ी चावल खियाए, वो दिन उनका खूब ठीक लागत रहे। हमू हंस देनी। हमरा लागल कि अब तो ई जौन लड़ाई बाटे, ई लड़ाई जीत गई बाड़ी। लेकिन वही रात सब कुछ बदल गई। अचानक उनके हालत बिगड़ गई। हमनी के सब केहू, पूरा टीम, माने हमनी के जौन भी कर सकत रहनी उनका खातिर, दवाई, फुल एकदम फ्लो पर ऑक्सीजन, आईसीयू में उनका ऊपर मशीन उसीन, जौन जौन चीज हमनी के लगे संभव रहे सब कुछ कईनी। लेकिन हम वहां के बचा ना पाईनी। अगर सच कहीं तो आजो जब भी कभी हम कढ़ी चावल देखे नहीं, चाहे हमरा सामने आवेला, तो उनके याद एकदम माने ऐसा लागेला जैसे कि वो काले कहले रहली हमरा कि बेटा तारा के बुलाए में। डॉक्टर खाली इलाज से मरीज के ना बदलेला, जौन जौन चीज भी मरीज के साथे होला वो डॉक्टर के भी धीरे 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 बदलत रहेला। हमनी के पेशा में कुछ लोग बच जाला, कुछ लोग ना बच पावेला। बाकी ये दोनों प्रकार के लोग एक डॉक्टर के भीतर हमेशा जिंदा रहेला। डॉक्टर भी इंसान होखेला। लोग का देखेला, लोग कहेला कि डॉक्टर सब जो बाटे बहुत पैसा कमावेला। हो सकता कुछ डॉक्टर लोग अच्छा पैसा कमा लेवेला। बाकी ई पेशा में कुछ चीज ऐसन बा जे दुनिया के कोनो पैसा से कबो खरीदल नहीं जा सकत। जैसे कि कोनो डॉक्टर साहब के बच्चा के स्कूल में कार्यक्रम रहे, वहाँ के वादा कर देनी कि हम आएम बेटा, तू स्टेज पर जाके अपन परफॉर्मेंस देता रह, हम देखे खातिर आएम। बच्चा भी एकदम उत्साह में कि पिताजी यही हम देखे खातिर। इमरजेंसी आ गई, का करे। दिवाली के रात में जब पूरा घर परिवार बैठल बा कि भाई अब हमनी के दिया जलावल जाए, साथ में मिलके खाइल जाए, खुशी मनावल जाए। हम कितना दिवाली अस्पताल में मनेले बानी। होली होखे, छठ होखे, ईद होखे, कोनो जन्मदिन होखे, शादी ब्याह होखे, कोनो भी प्रकार के छुट्टी होखे, मरीज खातिर सब छोड़ देवे के पड़ेला। ये शिकायत नहीं की करत हम लोग सोचत हो कि हम की शिकायत करत है ना। ये जिंदगी हम चुनले बानी, ये डॉक्टरी के हिस्सा। हम ये कहे के चाहता नहीं कि डॉक्टरी में पैसा जरूर मिलेला, बाकी कुछ चीज हमेशा पीछे छूट जाला। बीतल समय, बच्चा के बचपन, माई बाप के साथे जौन आदमी समय बिता सकत रहे उस समय, परिवार के त्योहार, ये सब लौट के कबो आवेला, कबो ना आवेला।
पैसा फेर कमाइल जा सकता, बाकी बीतल समय कबो वापस ना आवेला। डॉक्टर लोग जब इलाज करेला, मैंने एकरा विषय में बहुत कम बात होला कि जब डॉक्टर लोग इलाज करेला तो वो खाली समय के बलिदान नहीं है। समय तो एगो चीज बढ़ले बाटे, लेकिन कई बार अपन जान के भी जोखिम होला। अभी हम कोरोना के बात कैले रहनी। कोरोना के समय पूरा दुनिया, सोच के देखिए एक बार, पूरा दुनिया घर में बंद हो गई, सड़क एकदम पूरा सन्नाटा हो गई, बाजार बंद हो गई, स्कूल बंद हो गई, मंदिर मस्जिद सब सूना पड़ गई रहे। लेकिन अस्पताल ना बंद भइल। हमनी उहे अस्पताल में रहत रही, काम करत रही। डर तो लागेला, बहुत लागेला, घर के लोग भी डराला। हमार माई कितना डरा जात रहली कि भाई हमार बच्चा जे बाटे कोरोना के मरीज के साथे काम में लागल बा, और वो टाइम पर तो ना वो पीपी किट मिले ना कुछ मिले, और मास्क से का होखे कुछ ना। लेकिन कौन मरीज में कौन बीमारी पहले से बाटे ई कबो पता ना होला। आई जोखिम अभी भी बाटे, कोरोना नहीं खे, लेकिन वो जौन जोखिम बाटे खत्म थोड़े हो जाला। कभी का मतलब हम तो कहें कि रोज टीबी के मरीज आ गई, आके सामने बैठल बाटे, ठीक, कोनो हेपेटाइटिस के मरीज आ गई, ठीक, अब बाकी और भी दुनिया प्रकार के इन्फेक्शन वाला मरीज रोज देखे के मिलेला। कोनो दिन केहू आइल बा, सामने बैठल बा, सामने खोखता, ये तो हम ना नु कहें कि भाई तू चल जा यहाँ से। कभी सुई देते में कोनो सुई चुभ गई, केकरो खून बहता, हाथ में खून लग गई। ई डर हमरो होला कि भाई कौन इन्फेक्शन हो जाए। लेकिन हर बार डर से पहले वो जो मरीज बाटे ओके तकलीफ, ओके चेहरा, ओके कष्ट वो एकदम सामने आ जाला। वही टाइम पर खाली हम ना, जितना भी डॉक्टर बाटे उस सब लोग अपन डर भूल जाला, काम में एकदम लाग जाला लोग। एगो बात हम अभी तक के अपना जिंदगी में, अपना घर परिवार में, अपना अनुभव से जौन चीज हम सीखले बानी वो हमेशा ये से हम सीखले बानी कि भाई दवाई, इलाज जे बाटे वो दवाई से शुरू ना होला। कई बेर इलाज शुरू होला मरीज के दुख सुनला से, वो का महसूस करता वो समझला से, मरीज के भरोसा दिलेला से। आ कभी कभी खाली इतने कहला से कि घबराई मत, हम बानी नुरवा साथे। हमरा लागेला ई दूगो शब्द, ई दूगो वाक्य कि घबराई मत, हम बानी नुरवा संगे, ये दवाई से भी ज्यादा जरूरी होला। ऐसन बात नहीं है कि डॉक्टर लोग बहुत मजबूत होला। बहुत लोग कहेला हमरा कि सब देखत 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 तरहुआ एकदम मन के मजबूत हो गई होखे।
हो सकता कि बाहर से हमरा मजबूती आ गई बा। जब हम हमरा कहतानी, फिर वो मान के चली कि हम इस सब डॉक्टर लोग के विषय में कहतानी। ठीक, बाहर से जब बाटे हो सकता कि मजबूती आ जाए थोड़ा, लेकिन भीतर से सब लोग एके जैसन होला। कभी कोनो मरीज के खो के डॉक्टर चुपचाप अपना घरे चल जाला। रास्ता भर उहे चेहरा, उहे आवाज, ओके सब जितना परिवार के लोग होला वो लोग सब याद आवत रहेला। कितना बेर तो रात भर आदमी सोचत रहेला, नींद भी ना आवेला कि हम और का करती हम उ केस में, हम कि ओकरा के और निमन कर सकत रहनी। आखिर में डॉक्टर भी इंसाने होखेला। अब हम अपन जितना भी डॉक्टर परिवार के लोग बाटे उ लोग के हम तनी दू शब्द कहें। हमनी के मरीजन के देखभाल करत करत बहुत बार अपना के भुला जानी। आई लगभग ज़्यादातर डॉक्टर लोग के कहानी बाटे कि आदमी अगर मरीज आ गई बाटे तो हम अपन ड्यूटी बढ़ावत जानी, काम करत जानी, नींद घटावत जानी। ठीक, अपना के सबसे आखिर में रख देवे कि ना भाई, पहले मरीज के काम, बाद में फिर हम। हर बार ये सोचे नहीं हमनी के कि ना हम तो ठीक बानी, हम ठीक बानी, भले 2 दिन से सुतल नहीं की, ना हम ठीक बानी, भले टाइम से खाना नहीं की खा, लेकिन हम ठीक बानी। लेकिन सच ई बा कि हर डॉक्टर हमेशा ठीक ना होला। थकान हमरो होला, ठीक, चिंता हमरो होला, डिप्रेशन हमरो हो सकता, केकरो हो सकता। एगो चीज होला जरा बर्नआउट कहल जाला। हमार डॉक्टर साथी लोग समझी, बर्नआउट सबके होला, हमरो हो सकेला। अब मदद मांगे के हमनियों के हक बाटे। यही से अगर जरूरत लागे आराम करी, नींद पूरा करी, अपना परिवार के समय दी, दोस्त लोग से बात करी, हंसी, रोई, जरूरत पड़े तो मदद मांगी। मदद मांगल कमजोरी ना हो, ठीक, ये जिम्मेदारी है। तो वो पूछन जिम्मेदारी का है? ये जिम्मेदारी यही से बाटे कि अगर रउआ थाकल रहेम, अगर रउआ बर्नट आउट रहेम, तो रउआ अपना जिंदगी के सबसे बढ़िया काम नहीं की कर सकत, सबसे बढ़िया इलाज नहीं की कर सकत। सबके ठीक करे वाला खुदो ठीक रहे, ये एकदम जरूरी बाटे। यही पर ये साल के डॉक्टर दिवस के थीम बा, बिहाइंड द मास्क, हु हील्स द हीलर्स। मने जौनी मुखौटा बाटे ओकरा पीछे जे डॉक्टर बा, ओकर देखभाल के करी?
सच तो ई बाटे कि सबसे पहिले हमनी के एक दूसरा के ध्यान रखे के जरूरत बाटे। साथ ही साथ जोन समाज बा उस समाज के भी थोड़ा जिम्मेदारी लेवे के पड़ी। कैसे कि डॉक्टर जे बाटे उस सुपर हीरो नहीं है कि सब कुछ कर ली। डॉक्टर इंसान है जैसे बाकी सब केहू बाटे। बहुत लोग कहेला कि डॉक्टर भगवान होला, सुन ले होखे। हम ये बात ना माने दी। डॉक्टर भगवान ना होला। भगवान कबो गलती ना करेले। डॉक्टर से गलती हो सकता जैसे केकरो से गलती हो सकता। भगवान थाकेलन ना, डॉक्टर थक जाला। भगवान रोएलन ना, लेकिन डॉक्टर बहुत बार अकेले में फूट फूट के रो लेवेला। बहुत लोग के हम जानता नहीं ऐसा, बहुत सारा डॉक्टर लोग के। यही से हमरा खातिर डॉक्टर भगवान नहीं है। ना भगवान बा, ना भगवान के कोनो रूप बा। डॉक्टर बस एगो इंसान है जे अपना पूरा मन से दूसरा इंसान के बचावे के कोशिश करेला। एगो और ही बात हमेशा हमारा मन में आवेला, माने जब हम डॉक्टर ना रहनी, हाँ ओकरा बाद भी, कि इतना थकला के बाद, इतना दुख देखला के बाद, इतना परेशान हो गईला के बाद भी फिर थोड़ा देर में चाहे दूसरा दिन डॉक्टर फिर अस्पताल काहे चलावेला? काहे? काहे से कि डॉक्टर के ये पता होला कि कहीं एगो छोट बच्चा बाटे जोन जकरा बुखार भइल होई इंतजार करता, कहीं कोनो माई होखिए जे दर्द से एकदम मने कराहत होखिए, कहीं कोनो एगो बूढ़ बाबा होखिए जिनका के सांस लेवे में तकलीफ होत होई, बड़ी कष्ट से सांस लेत होखिए, कहीं कोनो परिवार के आखिरी उम्मीद एगो डॉक्टर पर टिकल होई। उहे उम्मीद हमनी के हर सवेरे फिर दोबारा अस्पताल ले आवेला। डॉक्टरी आखिर का हुआ? डॉक्टरी खाली एगो पेशा नहीं है। बहुत लोग कहेला कि डॉक्टरी जे बाटे पेशा नहीं है। डॉक्टरी एगो जिम्मेदारी हो। मतलब कई बार जिंदगी में थकान से ऊपर उठे के नाम हो डॉक्टरी, डर से ऊपर उठे के नाम हो डॉक्टरी। अपन दुख, अपन कष्ट, अपन जरूरत सब अपना भीतर दाब के आ तब दोसर इंसान के हिम्मत बने के नाम हो डॉक्टरी। पर इस
सब के बावजूद हमनी के खुश रहे के नाम है डॉक्टरी। जब कोनो मरीज ठीक होके मुस्कुरा के अपन घरे लौटेला तो ओकरा से बड़ा दोसर कोनो इनाम आजो नहीं खे, कोनो इनाम से बड़का नहीं खे जब केहू ठीक होके अपना घरे जाला। एगो बात जौन हमेशा याद रखे वाला बात बाटे, हम हमेशा सब वीडियो में याद रखे वाला बात बतावे नहीं, ही वीडियो में याद रखे वाला ये बात बाटे कि डॉक्टर बीमारी के इलाज कर सकता, लेकिन हर जिंदगी हमनी के हाथ में ना होला। ठीक जैसे कि हम बताइनी कि डॉक्टर भगवान नहीं है, हमनी के अपना तरफ से पूरा कोशिश कर सकता है, लेकिन ओकर नतीजा का होई हमनी के हमेशा हमनी के बस में ना होला। वही से जब कभी भी रउआ कोनो डॉक्टर के लगे जाई, उनके बरसों के पढ़ाई तैयारी अज्ञान पर भरोसा करी, उनके जो मेहनत बाटे ओके सम्मान दी। सबसे जरूरी उनके जो इंसानियत बाटे वो इंसानियत के कभी मत भूली। आज इस डॉक्टर दिवस पर सब लोग से बस हम एके गो निहोरा मतलब कि रिक्वेस्ट करतानी कि अगर रउआ जिंदगी में केहू डॉक्टर ऐसन बाटे जे और इलाज कैले बा, चाहे जे कठिन समय में रउआ साथे खड़ा रहल बाटे, त आज उनका के अगर फोन कर सकतानी तो उनका फोन करी, अगर फोन नहीं कर सकत तो उनका के एगो छोटा सा मैसेज भेज दी। ठीक, बस इतने लिख दी, डॉक्टर साहब धन्यवाद। चाहे इतने लिख दी कि डॉक्टर साहब अपन ख्याल रखी। रउआ विश्वास करी कि बहुत बार ई एकदम छोटा सा एगो सनेस बड़ा बड़ा पुरस्कार से ज्यादा हिम्मत दे जाला। एकर वैल्यू, एकर जौन मूल्य, जौन कीमत बाटे ओकरा माने कोनो चीज से ओके कीमत नहीं लगावल जा सकत। डॉक्टर लोग के सबसे बड़ा सम्मान माने हमरा ही लागेला कि फूल माला कोनो सम्मान समारोह ये सब ना होला। सबसे बड़ा सम्मान डॉक्टर के तब होला जब मरीज अपन इलाज पूरा करेला, मरीज जब दवाई बीच में ना छोड़ देवेला, मरीज के जौन जौन एहतियात बतावल जाला जब उ सब करे लागेला, मरीज अपन सेहत के जब जिम्मेदारी देवे लागेला, जिम्मेदारी लेवे लागेला। ठीक, उससे बड़का सम्मान कुछ नहीं है। और जब मरीज मुस्कुरा के कह देवे कि डॉक्टर साहब हम ठीक बानी, तो वो घड़ी तो एकदम डॉक्टर के ही लागेला कि भाई सारा मेहनत सफल हो गई। वो से ज्यादा खुशी
जितना हम डॉक्टर लोग के आज तक हम देखले बानी, समझले बानी, उससे ज्यादा खुशी डॉक्टर लोग के और ये दोसर कोनो चीज से ना मिलेला। आज ये डॉक्टर दिवस पर हम अपन सब सीनियर लोग, सारा गुरु लोग और सारा साथी डॉक्टर लोग के हम एकदम दिल से प्रणाम करतानी। जौन काम उ लोग करता, जौन मेहनत उ लोग करता, उ सब लोग के दिल से धन्यवाद और प्रणाम। वह सब लोग जहाँ कहीं भी बानी स्वस्थ रहीं, खूब खुश रहीं, अपना आप के भी समय दी। काहे से कि जे दुनिया के ठीक करे निकलेला उ खुदो ठीक रहे, ये बहुत जरूरी बाटे। जितना भी हमनी के मरीज लोग बा उ सब लोग से बस एक एगो बात कहें कि रउआ अपन घर परिवार के ध्यान रखी और साथ ही साथ अपन डॉक्टर के भी। हम डॉक्टर गौरव जन्मस्थान अस्पताल से डॉक्टर दिवस के रउआ सभे के बहुते बहुत शुभकामना देतानी। फिर भेंट होई, तब तक ठीक रही। प्रणाम।